रोगहा, तोला शरम नइ आय? नान नान लइका ल मारथच। महूं मैडम डर्रा गे रेहेंव। थोड़ा फ्लैशबैक में जाके अपन जनम तारीख ला याद करे हंव। अइसे कुछ करो कि मरे के बाद सारी दुनिया ओला याद रखे। त मैं क्यों नेता बने बर यार अतेक झूठ नइ बोल सकंव भइया। वाह मैडम, बहुत अच्छा बात पूछ देव आप। मैं केहेंव बहिनी, मारे नइ हंव। अब बिरवा आदमी यार कहाँ पिक्चर में हीरो बन सकहूं अइसे कहिके, साले हीरो बन गेंव रे अइसे कहिके। चल पिक्चर में ना सही, ड्रामा में हीरो बन गेंव। सब फल्ला झन ला देख के डायलॉग ला भुला गेंव। भोकवा कस देखत हंव एती ओती दादा। त वो बखत मोर बाल अभी जइसे रहय मैडम, अतेक गंभीर जी, कसम से कहत हंव, बड़ बड़ बाल। मोर दाई अतना मारे बाहरी में, मैं का बतांव, मैं बदमाश थोड़ा बा। त नको रे बाबा, नको विलन नको बनने का, खलनायक नको बनने का, ओनली फॉर कॉमेडी करने का। नमस्ते, राम राम, जय जोहार। आरजे मनिका के जम्मो झन ला प्रणाम अउ सियान मनखे मन ला पाय लागों। संगवारी हो, उतलंघा न्यूज़ के ये क्रम म आप जम्मो झन के स्वागत हे। ये दरी ना सही में बचपन अउ पचपन के बात करबो, काबर कि ये दरी जेन संगवारी मन हे ना, बचपन अउ पचपन दुनों झन साथ में हे। तो संगवारी हो, अइसे हे कि आज जेन संगवारी मन हे, एक झन हे सहायक निर्देशक अउ एक झन हे निर्माता। त एमन कलाकार घला हे। तो ये हे साक्षी जी, जेन मोर बाजू में बइठे हे, जेला मैं बचपन कहत हंव, ओकर बाजू में बइठे हे राजन सूर्यवंशी जी, जेन ला मैं ह पचपन कहत हंव, हालांकि पचपन के नहीं हे। महूं मैडम डर्रा गे रेहेंव। पहिली आप जइसे बोले हो ना कि बचपन अउ पचपन, त मैं ना थोड़ा फ्लैशबैक में जाके अपन जनम तारीख ला याद करे हंव अउ गिनत रहे हंव, बचपन में कइसे हो गिस राजन अइसे कहिके। त मन 50 के हच यार, 6 साल तो ते छोटे हच। त फिर आप फिर बोले हो ना कि ये बचपन, ये पचपन, तब समझ में आइस हे, बेटी ल मोर कहाथे बचपन अउ मोला कहाथे पचपन। कोई बात। संगवारी हो, ये जेन अभी आप मन बातचीत सुना ना, ये तो बस एक शुरुआत हे। आज देखो हमन ला कतना आप मन ला मजा आही कि जेन संगवारी मन हमर साथ बात करे बर बइठे हे, एमन अब्बड़ गोठ करथे, तो हमू मन अब्बड़ गोठ करबो। तो अइसे हे कि सबले पहिली जानबो बचपन ले, ये फिल्म इंडस्ट्री में आए के मन कइसे बनिस, कइसे आए के आप मन के एक रास्ता बनिस, कइसे आए हो? जय जोहार, जय छत्तीसगढ़। मेरा बचपन से इसमें इंटरेस्ट रहा है। अब पापा यही फील्ड से थे, तो मैं भी मतलब देखती रहती थी उनको, उनको देख के बड़ी हुई, अभी यहाँ हूँ। तो बचपन से ही मेरा इंटरेस्ट था, तो मैं चाहती थी कि मैं भी एक उनके जैसी कलाकार बनूँ या डायरेक्टर जो भी बनूँ, तो उनसे ही देख के मैं सीखूँ और वहीं से इंटरेस्ट आया मेरे को। अब संगवारी हो, ये तो गलत बात हो गे ना, पापा पापा कहाथे, तो भाई तोर पापा के नाम ला घला बता दे ना संगवारी मन ला। विजय सर से ही सीखी हूँ, वही मेरे गुरु है और राजन सर भी मेरे गुरु है, तो यही दोनों से मैं सीख के बड़ी हुई हूँ। संगवारी हो, देखो विजय सर जेन ये तीजा के लुगरा फिल्म आवत हे, एखर निर्देशक हे। संगवारी हो, राजन सर ये फिल्म के निर्माता हे अउ ये ना बहुत बने कॉमेडी घला करथे। आप मन ला बता दंव, तीजा के लुगरा पार्ट 1 जेन आए रहिस हे ना, ओमा एमन ह विलन रहिन हे। अउ ये पिक्चर म सुने हंव कि पार्ट 2 में भयंकर कॉमेडी करे हे, तभे एमन ह यहाँ बइठ के ना कॉमेडी करत हे। फेर एमन ला अइसे नहीं जान दन, एकर साथ हमू मन आज कॉमेडी करबो। मतलब आज उतलंघा जेन टाइटल हे, वो सही बइठही भाई। त राजन सर, ये बतावव कि आप मन के फिल्म लाइन में आगमन कइसे होइस? सबसे पहिली तो सबो दर्शक मन ला मोर जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ मैडम जइसे बतात हे कि मोर फिल्म आत हे 22 तारीख के, तीजा के लुगरा पार्ट 2। आप मन से निवेदन हे, सबो दर्शक मन से, जो जो देखत हव ये चैनल ला, ओमन 22 तारीख के आके सफ्फा सिनेमा घर ला एकदम जम के भर के आओ अउ फिल्म ला देखव। अउ जइसे पहिली पार्ट ला आप मन मया दुलार दे रहे हो, बहुत प्यार दे रहे हो, उसने मोर दूसरा पार्ट ला भी दो, ताकि मैं तीसरा पार्ट लेके आऊं आप मन बर। अब मैडम पूछिस हे तेकर जवाब देत हूँ। बचपन से जब मैं ह, मोर पैतृक गांव हे यहाँ छुईखदान खैरागढ़ में, त वहाँ पढ़त रहा हूँ मैं जब पाँचवीं रहे हूँ त। त अइसे मोर दिमाग में से ख्याल आए, सब झन कमाथे, खाथे अउ रहि जथे, मर जथे, काकरो नाम नहीं होवय। त वो बखत इंदिरा जी के हमर छोटे रहेन तब पता लग रहिस हे कि गुजर गे कहिके, त तिरंगा ह 3 दिन ला झुके रहिस हे, अइसे गुरुजी बताए रहिस हमर। त मैं कहा, यार, अइसे कुछ करो कि मरे के बाद सारी दुनिया ओला याद रखे। त अइसे कुछ कार्य करो। जिंदगी तो सभी झन के रहिथे, लेकिन अपन अइसे कुछ करना चाहिए। त मोर जहन, मोर दिमाग में सिर्फ यही बात चलत रहिस हे, एक तो नेता बनना चाहिए, एक तो अभिनेता बनना चाहिए। त मैं क्यों नेता बने बर यार अतेक झूठ नहीं बोल सकूं भैया, एकर सेती अभिनेता ही बनहूं अइसे कहिके। त ओकर बाद में हमर बाबूजी वगैरह मन ह कमाए खाए बर नागपुर चल दे रहिन हे। तो वहाँ जब मैं नागपुर, जब पढ़ाई करके यहाँ से गेंव नागपुर, त मोर दोस्त विजय गुमगांवकर, ओकर से मोर परिचय होइस। अउ ओहू ल भी फिल्म लाइन के थोड़ा सा कीड़ा रहिस हे, अब वो कीड़ा मोहू ल भी रहिस हे, त हमन इसने सोच के बताएन दुनों झन, हमन दुनों झन बात करेन कि हमन ऐसे करबो, वैसे करबो, ऐसे कहिके। तो मोहू ल कुछ कुछ लिखे के शौक रहय, अउ मोर विजय ल भी लिखे के शौक रहय, तो हमर मन के दुनों झन के बहुत जुगलबंदी बन। तो जुगलबंदी बनी, त हमन मुंबई भी गेन, वहाँ शांति सीरियल आय, तेमे सीरियल वगैरह भी काम करेन, अब बहुत कुछ करत गेन। लेकिन का होथे, आर्थिक आर्थिक होथे, जैसे हम छोटे वर्ग के हन त कुछ नहीं, मतलब वहाँ बहुत कुछ करे के बाद में फिर हमला ना संतुष्टि नहीं मिलत रहिस हे। त विजय भाई मोला कहिथे, "यार राजन यार, कुछ ऐसा करना चाहिए, इसमें तो हम लोग रोल करते रहेंगे और कुछ नहीं कर पाएंगे।" तो ऐसा कुछ करना चाहिए। तो हमन ह वीआर फिल्म की स्थापना करेन, और ओकर बाद में पहली ड्रामा, ओकर नेशनल ड्रामा भी जान हमन ह, इलाहाबाद, आगरा, बहुत नेशनल करके मतलब ड्रामा करेन हमन ह, और बहुत अवार्ड भी लेके आवन हमन। त ऐसे करत करत फिर 2001 में यहाँ छत्तीसगढ़ अलग होइस हे, छइयां भुइयां रिलीज होइस हे। पहली कहि देबे संदेश और घर द्वार आए रहिस हे, बहुत पहली 61 वगैरह के बात हे वो ह। त मैं पैदा भी नहीं रहे हों। त ये पिक्चर आइस हे त एक ठो हमन ला, ओकर पहली हमन यहाँ कैसेट रहते रहे, टेप कैसेट जब आत रहिस त गाना भी करेन कुलेश्वर ताम्रकार जी वगैरह के साथ में। त यहाँ से परिचित रहे मोर, मतलब छत्तीसगढ़ में रहित हों त यहाँ फिर 2001 के बाद में फिर धीरे धीरे सब इंडस्ट्री बढ़त गिस, बढ़त गिस। त सपना बहुत दिन के रहिस पिक्चर बनाए के। त 2008 में हमन तीजा के लुगरा पहला पार्ट लेके आए, बहुत मेहनत करके करेन ओला। अउ वो पिक्चर ला सभी दर्शक मन बहुत आशीर्वाद दिस हे, बहुत सुपर डुपर रहिस हे। अउ फिर बाद में छत्तीसगढ़ सबले बढ़िया बनाएन, ओकर बाद में दाई बनाएन, ओकर बाद में थोड़ा से अब ओती भी काम करत रहे मैं, मतलब मराठी इंडस्ट्री वगैरह, तो ओती भी जाके काम करेन, ओती मतलब का रोजी रोटी के सवाल रहिथे ना, एती ओती करके करना चाहिए सभी चीज ला, तो ओती भी करेन। तो फिर अब बहुत सारे चीज में ना, जैसे अभी एफबी वगैरह में जब मैं पढ़ा हूँ पूरा सब चीज ला, तो बहुत झन कहा, "तुमन लव स्टोरी पिक्चर दिखथे का?" बहुत कमेंट्स आ। एक दिन मोर दोस्त ला विजय मैं बोले हों कि भाई, कि यार ये सब ऐसे बोलथे, त यार मेरे ख्याल से एक काम करबो हमन ह कि तीजा के लुगरा पार्ट 2 करबो यार, दौर चलत हे मया के, पार्ट 2 आगे नहीं सुपकत ना, तो हमन करबो यार, ऐसे के बोल, बोलो। तो भाई अभी मोला बोलिस हे कि यार राजन सही बात बोलत हे, तो फिर हमन ह ओकर फिर पिक्चर में स्टोरी के फिर तैयारी करेन, और स्टोरी तैयारी करत करत ये सब लइका मन ह हमर मन के साथ दिस हे। ओकर बाद में कास्टिंग करेन सब, करण भाई, प्रकाश भाई, पुष्पेन भाई, इकर मन के। ओकर बाद में थाला शूटिंग स्टार्ट करे और पिक्चर मन के तैयार हो गया। 22 तारीख के हमन पिक्चर रिलीज होत हे पूरा छत्तीसगढ़ में। संगवारी हो, सिरतोन मा मतलब आप दोनों झन, आप और विजय सर जोन हे, वो एक और एक दो नहीं रहे हो, आप मन एक और एक 11 बन गे रहे हो। तो ये कि एक और एक 11 के जोन जोड़ी के पिक्चर हे, ये 22 तारीख के आगे हे, तो आप ला जाके ये फिल्म ला देखना हे, तीजा के लुगरा पार्ट 2। पार्ट 1 आप मन ह देख चुके हो, एखर पार्ट 1 बहुत जबरदस्त रहिस हे, अउ आप मन एला भयंकर मया दुलार दे हो। तो पार्ट 2 बर घला ही कहिबो संगवारी हो कि आप ला ना परिवार के एक लइका ला मत छोड़ू, सबो झन ला लेके थिएटर जाके ये फिल्म ला देखना हे आप ला, काबर कि भाई हमर शान हे तीजा तिहार, और तीजा के लुगरा तो हर हमर माई लोगिन मन के पहचान हे, तो ये आप मन ला जरूर देखना हे। तो संगवारी हो, अब गोठ बात ला आगू बढ़ाथन और जानथन साक्षी जी और राजन जी ले ओखर मन के फिल्मी कैरियर के अनुभव ला। भाई देखो, हमन करथन बचपन ले 55 तक के बारी। फिर अभी पहले आप मन ले ये जानबो कि अभी आप मन जैसे बताए कि फिल्मी कैरियर आप मन जब शुरू करे हो, आप मन इसी से ओखर काम करत गए हो, तो ये जैसे कैमरा फेस करे के बात अपन करन, तो आप मन के का अनुभव रहिस हे? वाह मैडम, बहुत अच्छा बात पूछ देव आप। ये हा सन के शायद 2000 के करीब के बात बतात हों, सन थोड़ा याद नहीं आते। हमन नेशनल ड्रामा ले धर के गेन आगरा। आगरा जाए के बाद में का होइस हे, तो मैं हा पहली बार अपन जिंदगी में हीरो के रोल करे हों। अच्छा। मतलब हमन लिखे रहेन विजय भाई अउ मैं, मैं कौन हूँ करके, हिंदू मुस्लिम एकता में, तो मैं असलम के रोल में करत जाऊँ। तो पहली बार अब मैं अपन कलर ला लेके बहुत थोड़ा से हर रहा हूँ। अब बिरवा आदमी यार कहाँ पिक्चर में हीरो बन सकूँ इसे कहिके। तभो ले ओकर बाद में मैं वो रोल में पहली बार, जिंदगी पहली बार हीरो बने, बहुत एक्साइटमेंट, साले हीरो बन गए रे इसे कहिके, चल पिक्चर में ना सही, ड्रामा में हीरो बन गया हो। तो बहुत एक्साइटमेंट करके बढ़िया इसे किसे करके चल चुल के बढ़िया डायलॉग वगैरह याद करो। अब बहुत प्रैक्टिस वगैरह करके हमन गेन मैडम। अब जैसे गेन, अब स्टेज में पर्दा खुलिस, सब फल्ला झन ला देख के डायलॉग ला भुला गयो। एकर पापा मोर दोस्त विजय हे, होकवा कस देखत हंव एती ओती दादा, एती ओती देखत हंव। मतलब ऐसे अनुभव मैडम कि कैमरा फेस करना हर एक के बस के बात नोहे, या पब्लिक ला फेस करना हर एक के बस के बात नोहे भाई। वो सिर्फ और सिर्फ एक कलाकार ही कर सकत हे, मोर ऐसे मानना है। पीछू कोती बहुत झन ह बड़े-बड़े बात बोल देथे कि सेकंड लुक में हीरो बन जाहूं। कल्पना करने का अलग बात है, सोचने का अलग बात है, लेकिन वो कल्पना साकार करना, कैमरा के सामने बोलना, ये डेयरिंग हर एक के बस के बात नहीं रहे भाई। मैं अपन आप में अनुभव बतात हंव, मैं ही खुद दर्शक मन ला देख के भुला गेंव मैडम, सब फंसी जा। ऐसे होए रहिस हे। अब एक दिन कइसे होइस मैडम, अब पिक्चर ला तीजा के लुगरा में थोड़ा से विलन के काम करे रहे हंव, अउ मैं मोर बेटी या छोटे ममता रोल करे रहिस हे, अउ भतीजा रोल करे रहिस हे करण खान के, तो मैं मोर थोड़ा मारे पीटे के रोल रहा है। अच्छा। अब एक दिन का होगे, मैं इंटरव्यू पढ़े रहा हूँ आमिर खान के, कयामत से कयामत तक पिक्चर आए रहिस हे, और मैं खुद पोस्टर चिपकाओं कहिके सुने रहा हूँ। अब पहली फिल्म, तब मोला गुस्सा, जब आमिर खान जैसे इंसान है यार, अपन पिक्चर के पोस्टर ले चिपका सकत है, तब मैं चिपका ही सकत हूँ। तो वो बखत मोर बाल आपे जैसे रहा मैडम, अत्तेक गोबी जी, कसम से कहत हूँ, अब्बड़ बड़ बाल, और रोल रहिस वो पिक्चर में। त मैं पोस्टर ला चिपकात हूँ। ये हा नागपुर के बात है, पहली पिक्चर ऊंचे लगा रहे ना वो ना। तो वो देख के गे रिहिस वो एक झन महिला हा, छत्तीसगढ़ी महिला बिचारी हा, मैं चिपकात हूँ, पीछू कोती ले आइस और धरिस कॉलर ला, "रोगहा, तोला शरम नहीं आए? नान नान लइका ल मारथच।" अब मैं केहेंव ददा होगे का, अब तो चप्पल ला धरे है, मार दिही त होगे अइसे कहिके। मैं केहेंव बहिनी, मारे नहीं हंव, वो तो पिक्चर में करे हंव। तब बाकी झन मन आइस हे, क्या हो गया कहिके, कहीं छेड़ तो नहीं दिस माई लोगन ला, अइसे कहिके आइस हे। अब वो कैसे पगली अच वो, वो पिक्चर में सही कहीं मत, हाँ भाई माफ कर दे गा, मैं सही में मारत होहूं कहिके कहत रहे हूँ भाई, चल मोर घर में चाय पी लेबे। मैं केहेंव भइगे बहिनी, चाय अच्छा पिया देच कॉलर ला धर के, अइसे कहिके। बहुत मजेदार किस्सा रहिस। देखो, होथे ये कि फिल्म में जब कलाकार काम करथे तो कतको झन समझथे, खास करके जेन पहले के सियान मन रहे, वो मन समझे कि सही में महेश मिश्रा। यही बात ला लेके प्राण जेन हमर बहुत सीनियर कलाकार हे जी, आप मन ये बात विचारो कि ओखर आए के बाद लइका मन के नाम प्राण धरना बंद कर दे रहिस। अच्छा साक्षी, आप मन ले जानबो, आप मन तो कैमरा के पीछे काम करे हो, आपके शायद पहली अनुभव रहिस हे, हाँ, तो येखर अनुभव कैसे रहिस आप मन के? मेरा ये पहला अनुभव था, मैंने विजय सर के साथ असिस्ट किया, लेकिन मैं मूवीज़, मेरा इंटरेस्ट एक्टिंग में ज़्यादा है, उधर ज़्यादा झुकाव है मेरा। तो मैंने मूवीज़ भी किया, तो मेरे को ऐसे कैमरे के सामने तो ज़्यादा डर लगता नहीं है, मैं कर लेती हूँ। स्टेज पे भी मेरे को डर नहीं, बहुत लोगों का रहता है कि स्टेज पे या कैमरे के सामने वो डरते हैं, लेकिन मेरा इतना कॉन्फिडेंस है मेरे में कि मैं बोल सकती हूँ कि मैं कैमरे के सामने नहीं, ये होता है। तो ये मेरा जो पहला अनुभव था, बहुत अच्छा रहा, बहुत कुछ सीखने मिला स्टेज पे। सेट पे सब लोग बहुत अच्छे थे, बहुत, हमारी टीम नहीं, हमारा पूरा परिवार जैसे सब लोग रहते थे, तो बहुत अच्छा था मेरा पहला अनुभव। सिरतोन म संगवारी हो, एक स्टेज के जेन कलाकार होथे ना, ओखर बर कैमरा और स्टेज फेस करना बहुत बड़ा दिक्कत नहीं होवय। आप मन ला बताऊं, कतकोन बखत ऐसे होथे कि स्टेज में हमन गलती कर देथन और तभो ले सामने वाले मनखे मन ला पता नहीं कि मन गलती कर देथे। मैं आप जो बताओं ना किस्सा, वो मोला पता नहीं रहिस हे, तो मोर सहपाठी कलाकार हा मोला आके नहीं, "अरे कैसा खड़ा है तू यहाँ पे, चल," ऐसे कहिके मोला धर के ले गिस। तो मतलब वो चीज ला संभालिस हे, ताकि स्क्रिप्ट ला तुमन नहीं जाने ना का चीज होवइया हे, कि बिल्कुल आप सच बोले हो कि सामने वाले मन नहीं जाने कि हमन का करत हन। और ये बात फिल्म में घला होथे संगवारी हो कि जेन स्टेज के कलाकार हे ना, अगर फिल्म में कोनो डायलॉग भुला गे तो फटाक ले पकड़ के वो डायलॉग ला अपन बोल दे। सही बात। तो ये होथे हमर कलाकार संगवारी मन। अच्छा, अब आप मन होगे फिल्म के बाद तो बचपन कोती जाथन, काबर कि हमन तो बचपन ले बचपन तक बात करबो। तो बचपन आपके कोन ढंग के रहिस? जेन हिसाब ले अभी दिखत हो भाई, बचपन में तो आप बहुत ज्यादा होनहार हे। मैडम, मैं बिकट अतलंगहा, मोर दाई अतना मारे बाहरी में, मैं का बताऊं, मैं बदमाश थोड़ा, कृष्ण भगवान के कला हो तो ज्यादा ही बदमाशी कर दो मैडम। तो दाई रोगहा ऐसे कहिके। फिर एक बात पूछूं सर? हाँ। मैं सुने हूँ बाहरी मार खवइया मन दूबर पातर रहिथे। देखा। हाँ, मैडम, रेहेंव, रेहेंव, रेहेंव मैडम, रेहेंव, एकदम पतला, ऐसे पतला मैडम, कोई फूंक देते तैसे हल जतो तैसे रेहेंव। त वो खा पी के अच्छा हो गया मैडम, अब का करबे? मतलब दाई ह जतना मारे हे ओतना खवा निकल गए। हाँ, मया तको करे बिकट। हाँ। तो तब का कारण ले मार पड़त रहिस हे? और ये बात अतलंगहा रेहेंव ना मैडम ज्यादा। अब जानत हो तो बचपन में आदमी ह बहुत सारी चीज में कहि देथे, हवे तो करत हवे तो काम ल कहिथे, भुला जाथे, खेले में रहि जाथे, तो ओकर बर देवय दाई ह। हाँ, सबसे ज्यादा मार तो मैडम ये पिक्चर के चक्कर में खाओं जी, का बताओं आप ला। अब स्कूल जात हो कि कस काम करो, पिक्चर देखे बर भाग जान, हमर कोती 2 रुपये टिकट में नहीं यार। अउ हमर बस्तर रहने त लुका देवन पेरा के नीचे में, अउ हमर छुईखदान में 2 रुपये टिकट में पिक्चर देखे वो वक्त में। तो ओती तो ओकर बर भी मार खाओ, पिक्चर के नाम में ज्यादा मार खाओ मैडम, पढ़ाई लिखाई में नहीं खा। अउ जैसे रिहर्सल करे बर चल देवन एकर पापा सन, तो रात के आवन 11 बजे, 12 बजे, तो चुपचाप दरवाजा ल खोल के जाओ खाए बर, तो बाजे तो जान रहे आगे कहिके। तब फिर अब तो कहीं नहीं कहा है, तो बाद में ओकर हम देते हैं। 22 तारीख के हमर मन के पिक्चर आवत हे, तीजा के लुगरा पार्ट 2, ओला देखे बर झन भुलाहू, काबर कि वो पिक्चर हा, जैसे पहला पार्ट ला मन हा मया दुलार दे रहे हो, वो आप ला बहुत अच्छा लग रहिस हे, उसने पार्ट 2 भी आप ला बहुत अच्छा लगही, बहुत, बहुत, बहुत अच्छा लगही, अउ आप तीसर के भी इंतजार करहू। तो संगवारी हो, ये बात के गारंटी तो महू देवत हव कि तीजा के लुगरा पार्ट 2 आप मन ला बड़ सुघर लागही, अउ आप मन ला जाना है सब परिवार, माने घर के जे नानचिन लइका होथे ना, ये नहीं कि पड़ोसी ला देख के जाना है, ओला साथ में लेके जाना है भाई। का होगे, छोटे-छोटे लइका मन घला पिक्चर देख के ना बहुत कुछ सीखथे। तीजा के लुगरा माने हमर तीजा तिहार अउ तीजा के लुगरा के विशेषता बतावत हे, तो आप मन ला ये फिल्म ला जरूर देखना चाहिए। पार्ट 1 ला तो भयंकर मया दुलार दे हो, तो पार्ट 2 बर घलो तैयार हो जाओ, एला भी अब्बड़ अकन मया दुलार देना है आप मन ला। त संगवारी हो, अब बाढ़थन हमर जेन कलाकार संगवारी मन हे, एखर मन के फिल्म के अनुभव के। तो आप दोनों झन ये बतावव कि फिल्म ले जुड़े आप मन के का का अनुभव रहिस हे? मोर अनुभव तो ऐसा रहिस मैडम कि मैं पहली पार्ट में विलन करे रहे हूँ, तो ओकर बाद में नहीं, विलन करे बर थोड़ा सा मैं घबराव, सही मार के खा जाहूँ कहिके। त ये पार्ट 2 में एक ठो कैरेक्टर है कॉमेडी वाले, त एक आपा मोर दोस्त ह, कहिथे, "यार राजन," कहिथे, "हम कलाकार हैं और कलाकार लोग क्या होता है," कहिथे, "हर एक रोल को कर सकते हैं," कहिथे, "वही कलाकार है। और कोई भैया एक ही चीज ला करी, कोई मतलब ही नहीं है ना।" त एकर दोस्त ह मोला थोड़ा से यह करिस हे, वो प्रोत्साहन दिस हे कि रोल ला ते बहुत अच्छा कर सकत हस यार, ते कर ऐसे कहिके। तब फिर महू सोचेंव कि चल यार, विलन तो बहुत अकन करे हूँ, एक काम करता हूँ कि थोड़ा सा चेंज करके देखो। अई तो डर भी रहिस मैडम एमे कि लोग ह पहला पार्ट में मोला विलन देखे हे, सेकंड पार्ट में मोला कॉमेडी देखही, मोला एक्सेप्ट करही कि नहीं करही। काबर के तीजा के लुगरा पार्ट 1 में विलन रहे हूँ, छत्तीसगढ़ी सबले में विलन रहे हूँ और दाई पिक्चर में भी विलन रहे हूँ। तो ये जे विलन मोला देखे, मन खलनायक के रूप में देखे, तो मैं थोड़ा डरत रहे हूँ कि यार, ये मोला मतलब पसंद करही का कॉमेडी में सके के। तो एक मतलब मोर दोस्त किहिस हे, "ये तू उसकी चिंता मत कर, कादर खान को देख ले, कहते पहले विलन करता था, कहते फिर बाद में कॉमेडी आया। तेरे में दम रहना चाहिए, तेरे एक्टिंग में दम रहना चाहिए, वो तेरे को 101% वो तेरे को मतलब वो करेंगे," इसे कहिके मोला किहिस हे। त मोला मतलब प्रोत्साहन देवइया मोर एकर बर मोर रोल ला अगर आप मन देखो त बहुत मजा आही आप रोल ला देख के और बहुत हंसो। तो जतने भी दर्शक हंसी ना, तो ओकर पूरा पूरा श्रेय मोला ना जाके मोर दोस्त विजय ल जाही। सिरतोन म संगवारी हो, कलाकार के सबले बड़े धर्म होथे कि कोनो भी रोल होवय, तो ओमा वो जान डाल देथे। अब ये होइस आप मन के कलाकारी के बाद, अब बात कर लेथन थोड़कुन बचपन के। तो साक्षी, सबले पहले तो आप मन बताओ कि आगे अउ का का प्लानिंग है आपके? आगे तो बस मेरी पढ़ाई भी इसी में चालू है, मैं बीवोक कर रही हूँ, तो आगे भी मैं इसी फील्ड में आगे बढ़ना चाहूँगी, इसी रिलेटेड मैं काम करना चाहूँगी। अच्छा सर, आप बताओ, वैसे तो मोला पता है कि आप बचपन के नहीं हो, फिर बचपन में का का प्लानिंग करे हो, वो बतावा। बचपन में का प्लानिंग करना मैडम, बचपन रही तब अपन बचपन रहिबो और पिक्चर बनात रहिबो, उसने कॉमेडी करत रहिबो। अगर ये पिक्चर सुपरहिट अगर होगे और दर्शक मन मोर रोल ला पसंद कर ली, त नको रे बाबा, नको विलन, नको बनने का, खलनायक नको बनने का, ओनली फॉर कॉमेडी करने का और दर्शक मन ला गुदगुदाने का और हंसाने का। बिल्कुल संगवारी हो, देखो ये फिल्म म आप मन ला अलग फ्लेवर मिलही, तो ये फिल्म ला देखे बर जरूर जाना है। और आज हमर साथ में जेन संगवारी मन आइन, ओमन सही में हमर उतलंघा जेन ये टाइटल है, ओला सही सजी कर दिस। तो ऐसे है कि आप मन आए, हमर संगवारी मन संग अतना सुघर सुघर उतलंघा वाले बात करेव, ये खातिर आप दोनों झन के बहुत बहुत धन्यवाद। संगवारी हो, हमर कलाकार मन हा जुड़े हे फिल्म तीजा के लुगरा पार्ट 2 ले। वैसे तो ये मन अब्बड़ अकन फिल्म ले जुड़े हे, फिर अभी जेन फिल्म अवइया हे तीजा के लुगरा पार्ट 2, ये आप मन ला जरूर देखना चाहिए। काबर कि एमा जेन विलन बनत रहिस हे, वो अभी कॉमेडी करही। अउ तो अउ एमा एक नया असिस्टेंट डायरेक्टर जुड़े हे। अउ संगे संग सबले बने बात ये हे कि हमर जम्मो जेन कलाकार हे, ओमन बहुत, बहुत अउ बहुत बने काम करे हे। तो आप ला ये फिल्म ला जरूर देखना है, वो भी सपरिवार। तो संगवारी हो, यही आशा संग कि ये जेन फिल्म है तीजा के लुगरा 2, एला आप मन बहुत, बहुत, बहुत मया दुलार देहू। हमन ला दो विदा, जम्मो झन ला हमर मन के राम राम, जय जोहार। सबे झन स्वस्थ रहो, मस्त रहो, व्यस्त रहो, परिवार संग रहो, खुश रहो। राम राम। जय जोहार।